एक भाई रे घर में कोई दो एक मेहमान आया और भाई मेहमानों ने देख कर बहुत बड़ो राजी हुओ, खुश हुओ। बैठाया हेठा, गयो आपरे रसोई पे, अन पत्नी ने कह्यो, दो मेहमान आया, चाय बना दीजिए। कह्यो, दूध है कोनी। अरे तू दूध लियावे कनी? के मैं हूँ लाईजे कोनी, थोरे मेहमान है, लाणो वे तो लेन आवो रा। ओ भाई दूध लान दियो के हमें सेकी बना दीजिए सा। कहीजे तो आंखों काढ़ी ओ भाई पासो मेहमानों ने पानी बीजो पायो ने गयो मोंय के दूध पाड़े ढोळ्योड़ो पड़्यो। कह्यो, थे चा बणाई कोनी, दूध ढोळ दियो? के दूध ढुळ गयो, मैं कई करूं। अब वे आपस में बोलण ढूका न मेहमानों आपस में बात करी रे, ऑपरेटर हालणो ठीक है, क्योंकि ओ रसोई रे में जावे न घड़ी घड़ी है जो घणी जेज बारे को आवे न, इनो मतलब ओ है कि इन घर रे में हारो है कोनी आदमी रो, अन इन आदमी ने दुख मत दो, अपने सा पीवड़ी है, बोला बोला अठूं जाता रो। वे मेहमान तो उठ न गया, भाई बाहर आयो, देखे तो मेहमान उठे है ही नी। अब आ स्त्री तो राजी हुई, पण मेहमान बहुत बड़ो दुखी हुयो कि भाई मिनख कहूँ जाणता हो कि इन घर में हारो कोनी, पण जाणता कहूँ वाकई में हो।